चला हो जल्दी जल्दी बनाई ना तो हित ना तैयार जी तब आए एगो पतोय भी है उ तो धीरे धीरे ओकर ला कोनो काम ना होकला आज तरीक ले 10 गो हित ना तक खाना बना के कह देना ओका से बनबे ना करे हम तो ओसन बानी तो बना बना के आई थी कह देतनी दोसर सास रहती से तो गरियती सन हो यही से हम कहीं तो जाए कहले से टोला महला में के तू तो अपन पतोही के कपार पे चल तो क्या करी पतोहिया के डांटी बोली तो नहीं के करत जब ओकर उहे आदते बा नती गैसावा जल्दी ये कहाला जल्दी जल्दी मेनू बरबो नहीं के करत का गैसावा मम्मी जी बोरा तो लेकिन धीरे अच्छी निकलता का हो मम्मी जी कनिया नो आके मैं एथु निकाल दी हनी का गिलास उलास कप उप जितना रहल प्लेट उलेट नु बक्सा में के मैं से निकाल दी आप हो जजीमा वा बेडशीटवा निकाल दियो पे दुसुतिया वाला तबे नु हितवा ना तो ऐसे तो बिछा के दलनिया में बबुआ के कह दे बिछावे के अजी दुसुतिया वाला निकालना जरूरी बाटे हो जन बचे जाला कि नहीं रहल तो ना निकल जी आ हो तो एक कहीं निकलले हो जाई का जाने अब तो कहत न बुढ़ाऊ नु कम से कम 10 गो 15 गो हसन तो बताओ ना इथी तो कैसे हो हाँ तो जल्दी निकाल दे तनी में बात का बाटे चल जियन जा देखो के तो फिट फच के धरा जाई फिर हाँ अपन घर के सामान बा तो देखो अभी ना निकली तो कब निकली आदमी कैसे कहले ई कुल हिते ना तो खातिर आदमी रखले रहेला आ कनी नुटे दोनों ट्रेवा निकाल दी हां एगो में पकौड़िया चल जाई एगो निकाल देले बनी रब कहे से पहले निकाल दे कनी बबुआ का बोला ए थू का काला गीत उत गवाई गारी रे अब यह सब दिन चल जिन जाके रत खन रहियन जा देखो अब यो कला अगुआ जो रहला नु उ कला नु त इतना तो आई हन ऐसे तो फोटो में लइके ठीके कले ले बड़ा सन तबे न कुल तर तैयारी होता है अगर ओकनी के मन रही और देख के और मन रही रहे के तब शाम के देखो जे कुछ मन कर तो कचमच बनाइयो दिहल जाई अपन जी तो पहले से मालूम रही तब नु के एक बार के अब तब अफनावे लगम हमारा के चिल्लाए लगम अच्छा हम भागल बनी हमरा चिंता नहीं खे बोला ना बाकी ना चिंता मेहरारू में की समझाओ जी कि मेहरारू होते ना ना मेहरारू ना किसन ओ लोग के घर के नु नियम तो मेहरारू देखे ना जली समय लेकिन हम तो जाई कहां ना ओही जे हां तो जाई हां तो बोली बबुआ तो हमरा के मत कहिए तो बोल जी माने कही हमर ननद बड़ी बताई इनकर में शौक ना पूरा होई त के करे में होई जी आओ का कहिए सन हो तो आज भी जी छे का बरे छप जाली सन ना मेहरारू तो नाना ना बहु जाई जाई तू तो निक लागी माने का हो जी हम देखे जा तू उनके ले पूछिया उ कह दिन बबुआ जाए के तो जात रहे जहां मन बबुआ के मन के नहीं के रौरे हाथ में भाग रौरे चाह देम तो हम चल जिम रौरे ना चाहम तो हम ना जा पाई का तने धीरे धीरे बनावत तनी आए अरे अच्छिए नहीं के लागत बुझाते नहीं के का है हां तो कहाई लके घरे में बनाई तो रौरे के ढेर गर्मी होता हम बनाना ना वो वैसे बुझाते धीरे धीरे बुझाता वैसे धीरे धीरे जरत हुए न तब ले तो बमा बमा कर हो जाए के चाहे कहनी के एथुआ पर चाह बैठा दी का हैं हिटारा पे चाचा बैठा दे चाहेवा अब बुझिया का करतिया उ अपन कहां पर दै सहेली ले बतियावत तरी कहा तनी के ओकरा के कोई तो तैयारी होके के ना तो कहते कि हम काल हम डेंट पेंट ना मारब हम जैसे रहम वैसे ही चल जी हां तो धकंग चुरुकिया हम नोचे लगम कहले भाई हमरा के तबा करिए ना परम के करली परब त्योहार में ऐसे करली है ना पेन हम है ना लगाई भाव ना करब एको को लड़की बैसन तो कतना सज धज करे तनी सखे लागेला एगो तो बिया मल हत्या नियन देही पे करे रोहानिए ने के चौहत सब तो वे तो अगुनी तो कहत है तो उनका के खिया पिए के मोटे जना तो दुल्हावा का दोनों छिप काटता पतरइए में त लइकवा ने की देखत कैसन मल्लाम लहा कर एकदम दोहरी देह के हम तो ये बात के दग दग बाटे जान जाई कि देख के कहीं चल एगो थरिया लेके आओ जल्दी से तो थरिया लेके आवा जा लेके बताओ हो पतो यूसन भी तब नु कुल करत ये धरत ये जाय तो एही से हम कहे नहीं आदमी टोला में के कहेला तू नु पतोही के संगे संगे लाग रहलू करवावत चलेलू काम ना हम कहने भाई पतोही तो भी तो सब कुछ बा आज हम बा निकल गेला मर जेता हम लइके के करी पतोही नु करी बेटवे नु करी ऐसे नहीं तो चतनी हूं जल्दी जल्दी जाई देखी हो नती एगो हचिया नहीं के लहकत मन हो जाई बोगी का ए कहा जी अरे मिठाई उठाई लियाइल बनी कुल्ही तन के आवे के बेरा हो गइल बा अरे कब्बे के गोइल बनी बाजार काहे इतना लेट कोइले अरे रही मर्दो जे माथा डिस्टर्ब होला तना महंगा सामान देतड़ सुनो कि ना तने मिस्टर पैसा लेता त बेइज्जते होके के पड़ो हां त मम्मी जी खिसियातई कबेले खोजतई या खिसियातई कहाँ बे माई? कहतई नु कि काम धंधा रहेला ना त औरी बेहाल ना हो जाला घर से माई निकल कहां बिया बनाओ तरी पकौड़ी तो छोड़ दे नाश्ता उस्ता के तैयारी कर जा का ले लेबे नहीं करे में अरे नमकीन बा 2 किस्म के रसगुल्ला बा अच्छा चीनी चाय बा चाय वो बनावे खातिर समोसा वोसा ना ले लिए कुछ हो और नमकीन बना कोनी हो बढ़ी का डोलमोट के पैकेट ले बनी अच्छा ये थुलिया देम का? इने के गो ठंडा ले ले आवेला 2-3 गो
ठंडवा लिया के घरवा दौड़बू तो घरमा न जाई ये बगल में दुकान बा ओकरा के बोलनी हो माने चिन्हाइम का माने चिन्हाइम उ हिता न त सामने जाइम लिए खती त का कहिहन जे बताई त अरे देखबे ना कहां बा कर हसन उनके दलान में न बैठावल जाई भाई तू ले जा फट दे नाश्ता उस्ता के तैयारी रखे एकदम आवे के बेरा हो गल हित ना तलो सुबह से खानो ना नहीं खले कुछ चिंता बाकी ना रो रखे खाए पिए के देखो तड़ू के हित ना तक पार पाए वाला तो खाना लौकता त माने ई का कहला हित न त आवत त अपन शरीर ना देखी आदमी खाई पी ना जाना के एगो परोजने बा अब ये हाल बता बियाह होई त का हाल होई अच्छा ओकरा के निपटा वही के ना बा कोई 500 रुपए दी हमरा के काम बाटे का कौन काम बा दी काम बा तो बताइबू ना का जरूरी बा हिसाब लिहल ला। ई कौन बात बोल कोनो बात में खाली हिसाब लेत रह काहे हमार मन ना हटे कि हम अपन के पैसा कुछ रखी अरे पैसा रखो तो मान लो अपन मर्द के हिसाब ना देबू बता हंस के बताओ का हंस के बताई लो जानते बानी तू तना बढ़िया हो ना ता रुपया उड़ावे के बा ना पढ़ावे के बा मान ली कि अगर कोई आई ला, ला, ला। लड़का के छोट भाई हो चेंज ना दे चेंज कोनो का? लगिन जे त देवे के पड़ी कि ना सही 50 हम लोग के हाथ में तो वही कमे तो बा खुदरा हां तो जे दीदी जितना बा उतना दी लो दी खाली तनी से चली तब जाइम के अरे नहीं खा ले भाई आवे के बेरा हो कल हित ना तलो के ओहो ठीक एकदम न? दिमागे ना काम करला खाली हित ना ता उन हित लोग ना के ता पानी उनी पिया के बढ़िया से बैठा के अस्थिर क के हम ठीक बानी ठीक न ठीक बा हम जाई। देखत तनी माई कहाँ बिया कोई हाली कहीं दिमाग लगा तो नर्वसिया गइल बा माई कहां बिया जाई हो जा पकौड़ी छाना तनी ठीक एकदम ही पगला के मरत रख हां बबुआ जल्दी आई का रे बबुआ कौन कल छाना लिकुल का हो रे का हो गइल कैंसिल हो गइल ई का है हित ना तक प्लान कैंसिल का है का है अब तो हम केकरा के दोष दी आय का बोले रे के मैं कुछ कह देला सन का अरे जो नइखे हमनी के बबुआ के लो मैरिज कइले हां उहे बात जानकारी पता लगा ले हस गांव में ढुके से पहले हो रामा ये जौना बात के डर रहे उहे बात हो गेल हम वही। सोचले नहीं यही के मारे उन्नतिया के आवे नहीं कि देत कल चले हमरा लड़की के बियाह ना चले तू आइए मत अब तो आके अब तो जान गुला सन के कह दिले हो सन तबे न बताऊ मम्मी जी चायवा खोल गई कोई बता हस ना दी उ तो भाई पता लगइबे ना तार करियो चाय के मुंह मारो करने हां का हो गइल जी काहे रोतनी उ तो पता लगइबे ना अब करियो जाए दी बियाह शादी सब कर होई तो एक दिन जाइबे न करियन अभी से रोवे लगनी एक कने का हम कही हमर लड़की के बियाह शादी अब ना होई जो कहतन मम्मी जी काहे भाव निये सोनिए हित न लौट गेल सन ना आइला भाग गइलो सब ना यो सब ई काहे जी अरे नइखे हमनी के बबुआ अपन शादी कर ले मैरिज मंटू ओनिए बहरा में बियाह पहले बनो के में लवा के लगा देला सब पता दे देला सब कह देला सब तोकर भाई ऑपरेशन को जात ले बियाह कइले बा आयो दा वही के चलते नहीं ला सब कहत सब तोने लोग जात निमन नहीं के तोने लोग जात बड़ा जात तोने हसन बड़ा जैसन बड़ा खूब नौते रख कइले बस फोन पे लइका के मुंह जलील कइले बड़ा सब आई ए भाई त काहे न कह देनी कि हमनी के रिश्ता न तना रखेनी जा उनकरा से अरे तोहरल ढेर ना होशियार बड़ा सो हो दूसरा आदमी से पता लगावत सो का करबू कहे वाला कह ना दी ताके रिश्ता ना तो ना रखेला आके खुनवा खाना ना तो तहरे नु होगे बताओ कनिया ये मम्मी जी हाथ ना खुल टोला महला सब जान गइल बाटे कि हित ना तो सब जान गइल हम करी मन का तई कुल ले जाके फेंक दिए कनिया चल अजी फोन लगाई ना तनी हमनी के बतियावल जाओ हम लोग से हम का भर भर तू मरद मानुस हो हैं ज्यादा कनिया जवन होके वाला करम रहे हम लगे कि उन्नति आज वैसे ना पहले रही तब हम का कहियो जब हमारे दहिया खाटा बता हम केकरा के दोष दिया जब हम लइकवे न वैसन क देले बा बताई ना बुकी जी सुनम तो कैसन लागी हुआ के आए कबे ले मार तैयारी अच्छा। भौजी हई लहंगा पहनली कि हई पहनली कि हऊ पहनली करत ये बात जनावे के नहीं। अब जना के नहीं छुपी जी हां कपड़ा सुंदर लगता है ना का भेल भाई भाई का भेलो भैया ठीक हो गए काहे मैं सुन ना ठीक बा जो तू घरे जो नहीं खन जावत बुची शादी कैंसिल हो गई क्या हो तो वे भौजी हां बुची जी ओही से रोतड़ माई तू अब इतना टेंशन का लेवल जी छोड़ दे ढेर अगुवाई हसो हां तो टेंशन का लेवे के बा मान के चलो काहे ना टेंशन लेम जी काहे कैंसिल गेल हसो अरे वो का होने के कैसे कैसे कुल पता लगा लो सब नहीं के
जे तो छोड़ सर कुछ उनकर बोले तो बातें मत मत कहिए करो सर। उ तो हमनी के जिंदगी बर्बाद पागल हड़े माई रोवल जाला आए अभी हम पढ़त तनी अभी सरकारी नौकरी के फॉर्म भरत तनी पर तो सोचे के चाहिए यारो तो के रोई अब टोला माले ये नु कही त मनीषा के बियाह कट गइल मनीषा के बियाह कट गइल। टेंशन मत लो सरकारी फॉर्म भरले बनी ना नौकरी लाग जिन तो वहां जना लेखा 76 रहियन 76 जइहन ठीक बात न ठीक कर तली। ठीक कर दे बुची समझावा जा भैया माई ना, के ना, ना, बात हम सही जात है। चुप नहीं रही चुप छोड़ दी रहो हटी हम बना देते चल गैस बंद कर दई को ले जा नाक में डाल दे चलो कुल खा लो जा हम ना करो कुछ। बंद करो। चुप रही तबियत तब खराब करम आई आए भगवान जी ई कुछ दिन देखावे से काहे न पहले हमरे के उठा ले नतिया भी फोन कर ओकरा भी फोन कर हम कह गरियाई नतिया का दी ना नतिया ऐसे कइले रही त आज हमर बेटी के बियाह ना नु कट रही त जाके चुप रहो रोइला से और आई हम सन फिर दूसरा रही का टेंशन ले कोनो भागत तड़ी देवाल फानो तड़ी आनर लंगर बड़ी के बियाह शादी ना ने वो होई के नहीं कहती कि हमरा उ के नहीं कहती गांव में आले के बगे जानो तुम एको को दूध उठावे लगी सन अच्छा। आज नतिया वैसे कह देल त कहे से ते इहो वैसा नहीं होई तबे नु बियाह कट गुले कर समझ सही है दवाई चलता रोइबे तो और शरीर के परेशानी लेकिन कोई हुई के मुंह के आदमी कितना देर बंद करे छोड़ दी जाए दी जकर जन सोचे के बाद सोचे दी चली त चली उठी चलिए जैसे उठी चलो ई को लेके